दिमाग की नस टूट रही, इतना भयानक एक्सीडेंट होया था, तो जड़ी टूट गई थी। एक्सीडेंट हो गया था एक बार? बहुत बार हो लिया एक्सीडेंट तो उसका। आइसक्रीम बेच्या करता। अच्छा। अर मन्ने उसते बहुत खुशी है, मन्ने सेवा खूब करी मेरे बेटे ने अर मन्ने। आज थोड़ा एक आँख फूट गई एक्सीडेंट में, हाथ जड़ी टूट गई थी, 26 फ्रैक्चर खोपड़ी खोपड़ी में थे। और दिमाग की नस टूट गई थी, ऐका बैका सा बोल्या करदा। बस भाई, हम 17-18 दिन पीजीआई में पड़े रहे माँ बेटा। हम किमें बोलते माँ बेटा, कुछ नहीं बोल्या करता, हम मुँह कान देख के रोई जांदे माँ बेटा। अच्छा। अक कदे म्हारे तै न्यू भी कहोगा ना, मेरे तो सारी न्यू करी जागा। करया करता ठीक था जी। हाँ मैडम जी, चाय बनाऊं तेरे खातर, ले चाय प्याऊं। अर जी मैं शूटिंग पर तै घर ना आंदे, our new बैठे बंदा। बहुत रोया करते माँ बेटा। तेरा ताऊ बेटा कुई खोद्या करता। अर बाल्टी खींचा करते हम। अर फिर वा माटी जो कि होंदी ना, वा भीतर भरत खातर घर ने गिरवाया करते लोग। तांसळा तै ढो ढो की वा माटी गेर दिया। मेरी पड़ोसन मेरे बालकां ने निप्पल तै दूध प्याया करती। अर म्हारा बाप था कोनी, तो माँ थी बेचारी मजदूरी करया करती, इतने उन्हें स्कूल में भेज देंदी, मन्ने कुछ साल आश्रम में सेवा दी है भाई। मन में या उमंग थी कि भाई मैं पैसा का धर्म पुण्य तो कर नहीं सकती, क्योंकि घर में कमजोरी इतनी है, गरीबी इतनी है। आपस में पूरा प्रेम रहा है। भाई, के बात करे है? सारे तीर्थ धाम आपके चरणों में, कितने मंदिरां में जाण की के जरूरत है, मैं मेरी सासू की सेवा करूंगी। हैं? उनसे बड़ा के है? घर की सासू तो भूखी मरी रह, देवी देवता ने भोग लगांदे हैं, डाल भी। मेरी माँ मन्ने बहुत पिट्या करदी भाई, न्यू कहंदी रांड ने कोई ना ब्याहवै। अच्छा। इनके नाटक पहले उसमें देख्या करते, वो एलईडियां में आया, हाँ, हाँ, आया करते, वो सीडियां में। सीडियां में आया हाँ, वो करते। खरीद के ल्यांदे, फिर देख्या करते। अच्छा। तो फिर म्हारे होंदी न्यू। वो न्यू होया करती, मैं भी, हाँ, मन्ने ये कड़े मिले। हाँ, अच्छा। न्यू होया करदी। ये मन्ने धोरे तै कद दिखे। हर एक लोग हमने न्यू कहे कि भाई हमने या ताई कड़ दिखे। कड़ दिखे। तो कौन से सेट पे काम करया है ताई? बेटा, सेट तो न्यू पूछ, मन्ने कौन से बना करया है। आप इसमें भी आए होगे, स्टेज ऐप? स्टेज ऐप पे दो बार, हाँ। अच्छा। मासूम शर्मा 2 मिनट पहले आके गया था। लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती भाई। न्यू कहा करें, सीखण की और कुछ करण की जिंदगी में कोई उम्र कोनी होया करदी, आदमी किसे भी टाइम पे, किसे भी उम्र में किमें भी कर सके है। यो देखे शख्स तो के कहूँ मैं, ताई है भाई, जो चेहरा अपने दिखण लाग रहा है, मुस्कान भी है, लेकिन एक बात सच्चाई है भाई, जिन चेहरियां पे मुस्कान होया करे, उनके पाछे दर्द भी होया करे है। या बिल्कुल रियलिटी है। और एक कलाकार की अगर आप बात करां, कलाकार जिसका नाम ए कलाकार हो गया, उसकी बहुत आखड़ झोले आवें उसकी जिंदगी में। मैंने बहुत सारे कलाकारां का इंटरव्यू करया, तो फ्रेम में जो चेहरा देखण लाग रहे हो आप, ताई बाला के नाम से जो है मशहूर है, नाटकां में भी काम करे है। तो ताई, हमारे चैनल पे म्हारी संस्कृति म्हारी विरासत, बहुत बहुत स्वागत है। राम राम भाई सारयां ने। देखो भाई, जिंदगी वही होती है जो हंस के बितावे। रोना, पीटना, उतार चढ़ाव, दुख तकलीफ, ये तो हर बंदे के साथ सै, ये तो पशुआं के साथ भी हो हैं। लेकिन बंदा तो बोल के बता देगा, अक मेरा यो दुख है सै, हाय हाय कर देगा, गदर मचा देगा। देखो, तकलीफ जानवर की समझ के बंदा जीवेगा ना। देख, कई बार औरत न्यू सोच ली है, अपना बालक हो है तो जल्दी से मेडिकल में लेके जाऊंगी। और जिब ये जानवर बेचारे बच्चे पैदा करे हैं, तो इनकी तड़फ ना देखां ना, तो आपां न्यू सोचां हां कि भाई मुस्कुराण में ही फायदा है। लेकिन इस मुस्कुराहट के पीछे, हम ऑफ कैमरा बात करण लग रहे थे ताई आपसे, इस मुस्कुराहट के पीछे भी दर्द है। बहुत दर्द है बेटा, पर वा बात है, जो बीत गया सो बीत गया। बार बार दोहराण तै के फायदा है? जिंदगी में बहुत संघर्ष करया है बेटा मन्ने, मन्ने इतना संघर्ष करया है। देखो, मेरी जिंदगी की कहानी बच्चे होने के बाद की बता दूं, मन्ने चेजे भाठे पर भी काम करया है उस टाइम पर भाई। और रात ने मैं काम करवा के ती माटी मुटी चढ़ाना भाई, और कुछ करना, दिन में सवेरे गोबर के तासले ल्याणा, वो पाथ के आने, और सिलाई करया करती भाई। मेरे तो बहुत सिलाई आया करती दूर दूर तक की, तुरपाई करना। मतलब यो है कि भाई संघर्ष इतना करया कि बालक थोड़े पढ़ा लिखा दिए। मेरा शौक था है कि मैं तो ना पढ़ाई म्हारे घरक्यां ने, क्योंकि हम घणे भाण भाई थे और म्हारा बाप था कोनी, तो माँ थी बेचारी मजदूरी करया करती, इतने न पढ़ाओ कुकर। जी मैंने मेरे मन में यो जुनून पाल लिया था कि मैं नहीं पढ़ी ना, पर मेरे बच्चां ने मैं बिना पढ़ाई छोड़ूं कोन्या। तो मेरा सासरा कैरू है, मेरा सुसरा बहुत अच्छे विचारां का था। मेरा गाम में जी भी घाट लाग गया था, क्योंकि मैं शहर की थी, भ्याणी की। तो एक दिन मेरा सुसरा कहण लाग गया, "ए बालड़ी बेटा, सारे हंसू हंसू रही जा, तू बेरा ने क्यों मुरझाई मुरझाई सी रही जा?" एक मन्ने सब तै मोटी दिक्कत लाग्या करती, घास ल्याणा, पाणी ल्याणा। तो ये म्हारा थे कोन्या। एक दिन मेरा ससुरा बोल्या, "भाई बता दे तू के बात सै।" हम बोल्या करते, काका कह्या करते, मैं न्यू बोली, "काका मेरा गाम में जी ना लाग रह्या।" बोल्या, "क्यों भाई?" गाम में तो बोल्या सब क्यांए के ठाट सैं, दूध, दही, घी, अपणा तो सब किमे सै। फिर मैं कहण लागी, मैं कहा, "काका, आड़ै तो इस तरह लागै है, जणू तो कर्फ्यू लाग रह्या है गाम में तो।" अर भाई, म्हारा शहर में कती बीच में घर सै, पी पी ये, तो मन्नै थोड़ा ओपरा ओपरा लाग्या करता कि ये छान होया करदी मेरे सासरे में। अच्छा। हर घर में छान होया करदी। पहले तो पीछे कितनी बढ़िया कोठी होंदी, आगे वा खुड्डी बोल्या करदी उसनै। मेरे समझ में बहुत दिन पाछै आई थी कि या खुड्डी सै। वो मोटड़े लीकड़े आली छान होया करदी, उनमें बूढ़े बडेरे पड़े रहंदे, पाणी के बासण भर देंदी मेरी सासू, होक्के पीणी, होक्के पी जांदे सारे दिन। भाई वैसे गामां का माहौल अच्छा है। अच्छा है। पर मन्नै, मेरा जी कोन लाग्या। मेरा सुसरा न्यू बोल्या, "भाई इतनी सी बात सै ना, तो कोई बात कोनी, अपणे तो चार घोड़े ते बिकेंगे, तन्नै प्लाट दुआ द्यांगे।" मेरे सुसरे नै, तीन देवर जेठ सैं मेरे, तीनवां की 100-100 गज जगह भाई भ्याणी में लेके दे दी थी उस टाइम पे। दो दो कमरे बनवा दिए थे। बोल्या, "भाई चाहे कोई बेचो अर चाहे कोई बसो।" मेरा जेठ तो बेच के चले गए भाई, मैं तो आड़ै भ्याणी में ही रहूँ। पर भ्याणी में न्यू था, रुजगार था। काम करया, बढ़िया मेहनत करी, सारा अड़ोस पड़ोस, मेरी कॉलोनी इतनी बढ़िया है, मैं शांति नगर कॉलोनी में रहूँ, छोटे छोटे बालकां नै लेके आई थी मैं। अच्छा। तो मेरी कॉलोनी इतनी अच्छी है, मैं सिलाई सेंटर में अगर चली गई ना, जब तक वो स्कूल में जाण के लायक नहीं होते, मेरी पड़ोसन मेरे बालकां नै निप्पल तै दूध प्याया करती। न्यू कहती, "तू काम कर, तम मेहनती सो, हमनै बेरा है।" अर मेरी सारी कॉलोनी में नौकरी पेशा आले हैं, आज भी मेरा इतना साथ दे हैं कि थोड़ा सा भी दुख तकलीफ हो जाए ना, "ए, चिंता ना करे, हम रहे।" जिसमें सारे नौकरी आले, एक मजदूर मैं ही सूं, फिर ताऊ अर मैं मजदूरी करां। अच्छा, तो मतलब वो भी मजदूरी करया करता, साथ में काम करया हाँ, मजदूरी करया करता भाई, हमने तो चेजब काम करया है, बताऊं। तो बच्चे भाई थोड़े थोड़े होण लाग गे, स्कूलां में जाण के लायक, उन्नै सवेरे नुहा धुआ के उन्नै स्कूल में भेज देंदी। मन्नै कुछ साल आश्रम में सेवा दी है भाई। कुछ साल, कई साल आश्रम में सेवा दी। मेरे मन में या उमंग थी कि भाई मैं पैसा का धर्म पुण्य तो कर नहीं सकती, क्योंकि घर में कमजोरी इतनी है, गरीबी इतनी है, तो मैं मेरे शरीर तै थोड़ा बहुत सेवा कर सकूँ हूँ। तो मैंने उड़ै बालकां की सेवा करी, बालक थे उसमें 150-200 बालक थे, बेटी भी थी, बेटे भी थे। मैं सवेरे 8 बजे जांदी अर भाई बीच में 1:30 बजे, 2 बजे ताईं भाई उनकी सेवा करके आंदी, उनका नुहाणा धुआणा, खुआणा प्याणा, खर्चा तो अगले लगाया करते, पर मैं हाथ नू सेवा करया करती। कई बार बालक मंदबुद्धि थे, उनका भी भाई कपड़े धोणा। बस मेरे मन में या थी कि भाई कोई कुत्ता बिल्ली, मेरे घर में आज भी जाके देख ले तू, आगे बैठक सै, फुट्या सा ढूंढ सै, अच्छी बारिश आगी तो के बेरा कोई पड़ भी जाओ, उसमें मैं इतना पाणी खिंडा दूं सवेरे, अर सारे गली के कुत्ते म्हारे घर में बैठे पाऊं। अच्छा। हाँ, किले जाणा है। आड़ै रहणा है सब किमे। एक टब बड़ा सारा पाणी का भर दूं, पाणी पी ले। पर भाई रोटी आजकल कुत्ते खांदे नहीं। मेरा ताऊ किस तरीके का काम करया करता? तेरा ताऊ बेटा कुई खोद्या करता। अर बाल्टी खींचा करदे हम। अर फिर वा माटी जो के होंदी ना, वा भीतर भरत खातर घर नै गिरवा करदे लोग। तांसड़ा तै ढो ढो की वा माटी गेर द्यां। वो एक एक दिन में दो दो ट्राली माटी खोद्या करता बेटा। अर जी वो उस टाइम पर 300 रुपये दिहाड़ी के होया करते। अर 100 रुपये मन्नै दिया करते, हम 400 रुपये लेके घरां बड़या करते। जी उन बालकां की फीस भर देंदे, भाई चून नून मिर्च ले आंदे। अर टोटा का टापरा में या हमेशा बण्या करे है, के क्यों बालकां नै किमे फल फ्रूट, दूध और लासी और तो किमे मिला कोनी। टिक्कड़ भी मेरे बेटे तीन तीन चार चार खाया करते, सूखे मिल्या करते ना। तो भाई बढ़िया टाइम पास हो गया, बालक दिए फिर मन्नै पढ़ा। भाई बीए बीकॉम तो छोरी कराई, बस दिहाड़ी कर आंदे अर भाई मैडमां नै दे आंदे। उनका भी ना आया ही रहंदा, तन्नै बेरा है। फिर घर का राशन, तीन तीन चार चार बालकां का भाई, रोटी टुक्का का भी खर्चा, पढ़ाई का भी, लत्ते कपड़्यां का भी, कापी किताबां का भी, सारा चलाया हमने दुख सुख पाएगी। ये तीन बेटी हैं, तीनों बेटी ब्याह ब्या दी। तो मतलब म्हारे बरगे परिवार में ब्याह दी, सुथरे ढाल रोटी खा, सुथरी बसी बैठी हैं, दोता दोती हो रही हैं बड़े बड़े। बेटा है एक, यो भी भाई पढ़ा लिखा के इसका भी कोर्स करवा दिया था। सरकारी नौकरी तो गरीबां नै कड़ै है, प्राइवेट यो भी लग रहा है, दाल रोटी का बढ़िया जुगाड़। न्यू कहा रहे हैं, बोले, "बड़े बडेरे मर जांगे, सूरज छिप जाओगा, फिर देखियो हरियाणा तक के जाओगा। घर घर में फिर तीज मना ना रोए जागा सामण रै, बागां में फिर झूल घल ना रोए जागी जामण रै, खूंटी ऊपर रोवेंगे फिर धोती कुर्ता दामण रै, अर मंदिर आगे ठेके खुल जा रोए जागा बामण रै, इनके आंसू थामण रै फिर कोई नहीं आवेगा, अर फिर देखियो म्हारा हरियाणा तक के जाओगा।" ताई, असली बात बता दे, तेरे पाछे दर्द छिप रहा है, चेहरा बतावै है, असली बात क्या तो कोन बताण लगी? बेटा, असली बात तो बस यही तो जिंदगी की थोड़ी सी न्यू हो रही है, अक जीण नै भी जी कोन करे, पर मेरी सास का सहारा है मन्नै। मेरी सासू का मेरे सिर पे इतना हाथ सै, वा मन्नै थोड़ी सी नर्वस होंदी, एक साथ छाती कै लगा लिया करे। वा न्यू कहवैगी, तेरे किमे हो गया ना, तो तेरे तै पहले मर जांगी मैं। तू मत सोच्या कर इतनी, कुछ भी ना सोच्या कर, तू बस मेरे धोरै रह। हम 2-2, 2:30-2:30 बजे तक सासू बहू आंदी पांदी पड़े रहवां। मैं दिन में तो शूटिंग पर चली जाऊँ। उसकी उम्र भी ज्यादा हो रही होगी? मेरी सासू 85 साल की होगी भाई। अच्छा, आपस में पूरा प्रेम रहा है? भाई, के बात करे है? सारे तीर्थ धाम आपके चरणों में, कितने मंदिरां में जाण की के जरूरत है? मैं मेरी सासू की सेवा करूंगी, हैं? उनसे बड़ा के है? घर की सासू तो भूखी मरी रह, देवी देवतां नै भोग लगांदे हैं, दाल भी चूरमा के। भाई, ये मेरे पसंद कोन्या। देखो, सबसे बड़ा गुरु तो भाई सास ससुर है। अर भाई, मैं तो सेवा करूं मेरे ससुरे नै, मैं खुद कड़ मसल मसल के नुहाया करती, इब्बे गुजरया 5 साल तै। कमर मसल मसल के मेरे ससुरे नै मैं नुहाया करती, मेरे धोरै रहा करता। मेरे ससुरे नै था नील दिए होड़े कपड़े पहरण का, अर वो मन्नै न्यू कहा करता, "ए, तू शहर की सै, प्रेस कर मेरे लत्ते कै अर नील दे।" अर भाई, जै नहीं विश्वास हो तो मेरे घर आके देख ल्यो, मेरी सासू बहुत अच्छी है भाई। आपने सासू की सेवा करी, न्यू कहा करें, करेगा सेवा और मिलेगी मेवा, आपने मेवा मिली? भाई देखो, के बेरा पिछला कर्म में मन्नै के बुरा कर रख्या है, वो भुगत रही हूँ मैं। पर मैं मेरी सासू की भी, मेरे ससुरे की भी, हम तीन दौर जिठानियां, हम कदे आपस में लड़ी नहीं हाँ। हर घर में सुणां हाँ, उनका बंटवारा, बस जूत बाज गया, उसने थाली घणी ले ली, उसने कासण ले लिए, उसने संदूक ले ली, उसने ले लिए, अर भाई भाइयां के जूत बाज गए। भाई, मेरे तीन देवर जेठ हैं, आज भी तीनों भाई इकट्ठे बैठे हैं, आपस में पूछ के न काम करे हैं। और म्हारी दौर जिठानियां की कदे तू मैं होण की कोई मतलब नहीं। हाँ, मैं ब्याणी में जरूर रह रही हूँ, इब भी उनके किमे वाणा ठाणा होगा ना, उड़ै तै फोन कर देंगे, "बालड़ी तैयार रहिए, शूटिंग पर ना जाइए, बाजार में चालणा है।" तो भाई, प्यार प्रेम म्हारा बढ़िया है आज भी। अच्छा। हाँ। ये शूटिंग का जिक्र करे आपने, नाटकां में काम करो साथ में आप, हैं? हाँ बेटा, मैं नाटकां में काम करण लाग गई। कितना टाइम तै? बेटा, नाटकां की तो मेरी तू के पूछेगा, मैं जब चौथी क्लास में पढ़्या करती ना, तो स्कूलां में, सरकारियां में ये छोटे छोटे प्रोग्राम होया करते, ड्रामा होया, अर ये हरियाणवी गीत होए, इनका नाचण नूचण का यो प्रोग्राम होया करता, अर मन्नै शौक था। अच्छा। तो मैं भाई अपणा उनमें वो जिब छोटे छोटे दामण ल्याया करते, म्हारा एक चोपड़ा मास्टर होया करता। अर मन्नै शौक शुरू तै था ही नाचण गाण का, होळियां के दिनां में खूब नाच्या करते, म्हारी ताई अर के गेल्या हम। तो उसमें मैं हिस्सा लिया करती, तो मेरी माँ मन्नै बहुत पीट्या करती, भाई न्यू कहंदी, "रांड नै कोई ना ब्याहवै, के तू नाचै?" क्यों पहले जमाने में कौन नाच्या करता, अदब तै नाच्या करते, गीत गात ब्याह शादियां में गाया करती, तो भी भीतरे लुगाई नाच्या करती। आजकल तो भाई देख, बाहर नाचै डीजे पे, कोई रोक टोक कोन्या। म्हारले टाइम में बहुत घणा वो था, खोड़िए खाड़िए होंदे और कोई प्रोग्राम होंदा तो भी कुआड़ बंद करके आवे, ये बहू नाचेंगी, ये हाँ, तो छोरी नाचेंगी। वो आ गया ताई, होली दिवाली और दशहरा तीजां के चा कड़ै गए, दूसर लेके आया करदी इसे इसे ब्याह कड़ै गए। आज डीजे ऊपर जूत बाजदा वे दोसे वे ढोल कड़ै, कड़ै गई दोघड़ पाणी की वे कुएं वे डोल कड़ै। भाई। नोरी पाती और तागड़ी बाजणी रमझोल कड़ै। भाई, खूब पाणी ढोयोड़ा सै, खूब घास ढोयोड़ा सै। अर बेटा, जिंदगी के गैल बहुत संघर्ष करया। अर इस लाइन में मैं न्यू आई भाई, नाटक आली में, मैं चौथी क्लास में थी ना। भाई, मन्नै था इनका शौक। तो न्यू है कि पुराणे जमाने की लुगाई होया करती, मेरी माँ पिट्या करती, फिर भी मन्नै मैडम मास्टर ले जाया करती, उस टाइम बहन जी कहा करती। अच्छा। तो ले जांदे, न्यू कहंदे, "ए ताई के माँ ना हो, इसनै चा सै।" तो मैं के एक होया करती, घणे बालक होया करते। तो भाई, हमें उड़ै जिस टाइम पे, धीरे धीरे, धीरे धीरे फिर मैं ना आश्रम में ड्यूटी करण लागी ना ब्याह पाछे। तो उड़ै भी ये प्रोग्राम थे, नाटक प्रोग्राम, भजन कीर्तन, भजन कीर्तन तो मैंने इतने करे हैं, बहुत शौक। अच्छा। आज भी ढोलक बजाऊं मैं। अच्छा। हाँ, कीर्तन करूंगी। तो भाई, उड़ै भी यो मिल गया मन्नै। फिर उड़ै मन्नै कई साल काम करया, तो भी मन्नै यो नाटकां का काम करवाया साथ में। बालकां नै ये डांस डूंस करदे भजनां पे, प्रोग्रामां में, ब्याह शादियां में, इस तेरे 15 अगस्त का मैं, इनमें मैं बालकां नै वा दिया करदी, ट्रेनिंग दिया करदी, बजा के ना, वो डब्बम बजा के। हाँ, डब्बम बजा के। तो फिर इस लाइन में मन्नै घणा, मतलब, शौक तो शुरू तै ही था, मैं चौथी क्लास तै लाग गई थी इस लाइन में। पाछै भाई आड़ै तेरे ताऊ की अर भाई की मन्नै थोड़ी सी सलाह सी ली, परमिशन लेणी पड़ै, बालक स्याणे होया करते। मेरा बेटा न्यू बोल्या, "माँ, मन्नै बेरा है, मेरी माँ काम कर लेगी।" अच्छा। फिर मेरा साहब भी बोल्या, "भाई।" देख सको, ताई को सैल्यूट है, मतलब है, इसने सारे काम कर रखे हैं, जैसा कि बताया इसने, इसका स्ट्रगल रहा है, इन तै बहुत कुछ सीखण नै मिला है। ये टूम हमारी, आप न्यू कह सकां, हाँ, देसी भाषा में कहांगे इसकी, सारे पापड़ बेल रखे हैं। सारे बेल रखे हैं भाई, मन्नै तो कति पापड़ बेल रखे हैं, रात दिन मेहनत करी है भाई शरीर तै। और फिर वा है। किसके संपर्क में आई नाटकां में ताई? बेटा, शुरू में मैं संपर्क में आई थी विजय सारसर। और वो करया करता किरावड़। कटिंग। अच्छा। मतलब कच्चे कच्चे ढूंढा पुराने जमाना के जो हाथ के बनाए हुए सैं, उनमें नीमा तले अर गर्मी में मर जाया करते। भाई काम सिखाया उस छोरे ने मेरे ते। वो शुरू शुरू में मतलब मैं गई ना उसके, तो वो मेरे ते, हामी म्हारी एक छोटी सी आइसक्रीम फैक्ट्री थी, उसमें मैं बर्फ बनाण लग रही थी। वो आ गया था शूटिंग करण खातर म्हारे पड़ोस में किसे का। तो उसने मेरे ते राम राम करी, बोल्या, "राम राम माता जी, आइसक्रीम खुआ दे।" मखा, "बेटा, आइसक्रीम चार खा।" मखा, "भाई," मन्ने बात करी, मगर मन्ने भी ले लो इसमें। बोल्या, "ताई न्यू काम कर, तू तड़के ही आ जा, मन्ने लागे है तू कर लेगी काम।" मखा, "ठीक सै भाई।" अगले दिन मेरे पड़ोस में तो और जाया करदी एक निर्मला, निर्मला बहन जी, मैं उसके गैल चली गई। उनने जांदे के साथ मेरे पे या स्टोरी करवाई थी, बेटी का दुख। अच्छा। भाई, मैं उसने पहली बार में पास कर दी थी। अच्छा। हाँ। एक्टिंग करी आपने? शौक था बचपन तै ही? हाँ, शौक था भाई मन्ने बचपन तै ही नाचण गाण का, भजनां का, खूब भजनां में इसी टाटी हिट आया करदे, हम दो जणी होया करदे। अच्छा, अच्छा। मेरी कॉलोनी में के मन्ने लवा लवा एरिया में छोड़े ही नहीं राख्या किते भजन नहीं कर रखे हों। ये पहले नाटक काढ्या करदे, आज तो स्वर्गीय हैं, नरेंद्र बलहारा है, कृष्णा शर्मा, इनके नाटक देख्या करदे आप? इनके नाटक पहले उसमें देख्या करदे, वो एलईडियां में, हाँ, उसमें आया करदे, सीडियां में। सीडियां में आया करदे। वो खरीद के ल्यांदे, फिर देख्या करदे। अच्छा। तो फिर म्हारे होंदी न्यू। न्यू होया करदी, मैं भी, हाँ, मन्ने ये कड़े मिले। हाँ, अच्छा। न्यू होया करदी। ये मन्ने धोरे ते कद दिखे। हर एक लोग हमने न्यू कहे कि भाई हमने या ताई कड़े दिखे। कड़े दिखे। तो भाई मालिक टेम टेम की बात है। देखो, हिम्मत रखो, हिम्मत हारण ते कुछ हासिल नहीं होता। मन्ने हिम्मत राखी तो देखो, सारी दिहाड़ी मजदूरी, सारे पापड़ बेल के अर भाई आज छोटी सी कलाकार कुहाऊं। हर बालकां का भी, अर भाई इतना प्यार मिल रहा है, किसे भी सेट पर चली जाऊं, बालक माता जी, माता जी करी जाओ, रिश्ते फालतू। कुण से, कुण से सेटां पे काम करया है ताई? बेटा, सेट तो न्यू पूछ, मन्ने कुण से बना करया है। आप इसमें भी आए होगे, स्टेज ऐप? स्टेज ऐप पे दो बार, हाँ। अच्छा। अमीन जज्जी था उड़े, और भाई राखी, और भाई एक परमिला, बहुत बड़े बड़े कलाकार, और भाई उड़े मासूम शर्मा 2 मिनट पहले आके गया था। मैं बहुत बड़े बड़े कलाकारां के गैल मिल के आ रही हूँ, घणी ए फोटो खींच राखी मेरी उड़े लाग रही है। अच्छा। अमन जज्जी के उसमें लाग रही है। जाके देख लियो भाई। तो फिर के नाम है, स्टेज ऐप पे कौन सा के? चिड़ीबाज फिल्म काढ के आ रही हूँ। चिड़ीबाज, चिड़ीबाज। जो स्टेज ऐप पे आई, हाँ। उसमें काम करया आपने। के रोल था ताई आपका? मेरा था भाई दादी का। अच्छा, दादी का रोल निभाया आपने? हाँ, दादी का। चिड़ीबाज फिल्म है भाई, उसमें दादी का रोल निभा रखा था ना स्टेज ऐप पे। जो आज हरियाणा के अंदर माँ बोली को जो है, अपनी जो माँ बोली है, इसको प्रमोट करने लग रही है, बहुत आगे बढ़ाने का काम करा है, उसके ऊपर काम कर रखा है। अरे भाई, मैं तो देखो न्यू कहूँ हूँ, हिम्मत का राम हिमाती है। हाँ। अगर मेरे गैल इतने बुरे बुरे टाइम आए थे, रोटी भी बांट के खाणा, गध्यां ताईं बाहणा, रात दिन काम, मेहनत, मन्ने भट्ठियां पे काम कर रखा है भाई। अच्छा। मेरे जिब बालक भी नहीं हुए थे ना, जिब मैं भट्ठियां पे काम करण गई थी, और मन्ने करया भी है भाई। पर मन्ने है ना हिम्मत कदे नहीं छोड़ी। मालिक तो या ए कही, मालिक मेरे शरीर में इतनी शक्ति दे के मैं मेहनत करी जाऊं। आप न्यू कह सकां ताई, भट्ठ्यां तै काम करण तै लेके नै स्टेज ऐप तक का सफर आपने तय करया है। जब आपने वाहवाही मिले है, लोग तारीफ करे हैं, तो मतलब आंखां में एक आधी बार नम तो हो जावां, आंखें नम तो हो जांदी होंगी, भाई मेरे वे भी थे दिन, मैं मतलब ईंट पाथ्या करदी, भट्ठा पे काम करया करदी, मैं मेहनत मजदूरी करया करदी, और आज मेरी जो मेरे नाटक वो स्टेज ऐप पे चाल रहे हैं। हाँ बेटा, मैं ईंट पाथ्या नहीं करदी। ये खच्चर, हम कुम्हार सां, खच्चर रेड़ी राख्या करदे गधे, उनमें हम ईंट भरया करदे, फिर भट्ठा में न्यू बगाया करदे। अच्छा। 3-3, 4-4 हजार ईंट एक एक बार घल्या करदी खच्चर रेड़ियां में। वा मैं फेंक्या करदी, ऊपर तेरा ताऊ घाल्या करता। बहुत मेहनत करी है भाई, पर वा बात सै, देखो न्यू क्या करें, जोड़ में पड़ के ना, हर एकदम उछाल ले है ना बंदा, हर उसने सहारा मिल जाए भाई, मन्ने तो वो मिला है। सबसे पहले किसने परख्या भाई ताई बहुत बढ़िया रोल करा है? भाई, सबसे पहले परख्या विजय सार सर ने। विजय सार सर का मन्ने काम करया। भाई, मन्ने फिर बजरंग आले पे कर रख्या, पोना आले पे कर रख्या, और भाई बजरंग आले पे भी कर रख्या आपने? हाँ, घणा ए, मनिकता के कर रख्या। और भाई, तेरा यो इमामगढ़ सै एक पत्रकार संजय, संजय, उसका कर रख्या, लुहारू कर रख्या, विनोद गादली का कर रख्या। विनोद गादली गाने काढे है, पर उसका नाटकां का भी चैनल है, सुण्या हो। मतलब कोई भी देसी माणस का कर रख्या, जूही में, मनदीप का कर रख्या, राहुल सैनी का कर रख्या। और भाई मेरे खुद के दो चैनल हैं, काजू हरियाणवी, मीनू हरियाणवी। अच्छा। हाँ, और मेरा इतने याद भी कोना, इतने चैनल है मन्ने, मतलब मैं एक दिन भी मालिक की दया तै भाई खाली कोन रहंदी, परमात्मा दाल रोटी सब ने दे। ताई फिर इन पे मतलब नाटकां में काम करे, इन पे मतलब ठीक बण जे है जुगाड़? भाई देख, न्यू कह्या करें, मर्द पर तो कमाई अर लुगाई की उम्र कद्दे ना पूछिए बेटा, तन्ने समझाऊं। अच्छा। हाँ। ये दोबारा बताइए। मर्द की तो कमाई ना पूछिए, अब तक कितने कमा ले। अर लुगाई की किसे की उम्र ना पूछ लिए, अब तक कितनी उम्र की है। बस या गांठ लगा लिए। अच्छा। जै किसे तै तन्ने न्यू कह दी, अगली हो 25 साल की, जै तन्ने न्यू कह दी, 30 की तो लागै, ठीक नहीं होगी। अर भाई कोई 50,000 कमाणिया सै, उस तो तेरे गलती तो तेरे भाई न्यू लिकड़ गई, 30-35 तो गेरे लेंदा होगा, फिर ठीक नहीं। हाँ, अगला मतलब और तरियां सोचेगा बात ने। तो भाई, ये थे हंसी मजाक। रही बात भाई दाल रोटी का, तो देख बेटा चल रहा है, फिर थोड़ा हा बस और उसमें चल रही, हाँ, हारी बीमारी घर में दिक्कत है, तेरे ताऊ को लकवा लाग रहा है, पैसे दिमाग की नस टूट रही है, इतना भयानक एक्सीडेंट होया था, तो जड़ी टूट गई थी। एक्सीडेंट हो गया था एक बार? बहुत बार हो लिया एक्सीडेंट तो उसका। आइसक्रीम बेचा करता। अच्छा। अर भाई बस किस्मत ने साथ, बस आज मेरे धोरे बैठा है भाई, मेरा परमात्मा है वो, मन्ने उससे ही बहुत खुशी है। मन्ने सेवा खूब करी मेरे बेटे ने अर मन्ने। आज थोड़ा हा एक आंख फूट गई एक्सीडेंट में, हाथ जड़ी टूट गई थी, 26 फ्रैक्चर खोपरी खोपरी में थे। और दिमाग की नस टूट गई थी, ऐका बैका सा बोल्या करदा। बस भाई हम 17-18 दिन पीजीआई में पड़े रहे माँ बेटा। इब थोड़ा हा न्यू है, हांड फिर ले, इब थोड़ा सा न्यू लग गया है, नहीं तो न्यू बैठा रहा करता। हम किमें बोलते माँ बेटा, कुछ नहीं बोल्या करता, हम मुंह कान देख के रो ही जांदे माँ बेटा। अच्छा। अक कदे म्हारे तै न्यू भी कहेगा ना, मेरे तो सारी न्यू करी जागा, करया करता ठीक था जी। हाँ मैडम जी, चाय बनाऊं तेरे खातर, ले चाय प्याऊं। अर जिब मैं शूटिंग पर तै घर ना आंदी, our new बैठे बंदा, बहुत रोया करते माँ बेटा। आज परमात्मा ने ऐसा कर दिया, वो दिन म्हारी सुनी है, म्हारे के लिए खूब बढ़िया बात करे है, अच्छी तरह बतलावे है, टोटे की, नफे की, दुख की, सुख की, हमने शाबाशी दे है माँ बेटा ने, अके तम बढ़िया काम कर रहे हो, भगवान अपनी जरूर सुनेगा। उसका मुंह पर एक के बात रहा करे, कोई गलत धोखा दगा बस ये ना करो, परमात्मा उसका साथ जरूर देगा, इंतजार करो। ये बोल तेरे ताऊ के हैं। तो बेटा, ताई, एक बात तन्ने थोड़ी देर पहले बहुत बढ़िया बताई थी, आपकी सासू की उम्र 85 साल है बेटा, बोली मन्ने उसकी बहुत सेवा मतलब करूं, अर मन्ने जी तै भी प्यारी लागे, मेरे ते बहुत प्यार करे वा, बहुत लाड करे मेरे इस उम्र में भी। हाँ तो बेटा। मतलब ये जो दर्द है आपका, जो आँखां में पानी है यो, मतलब यो संघर्ष। बेटा देखो, किसे ने थोड़ा सा मतलब जिस तरह भी कोई आपां काम करां हां या डूबते हैं तो तिनके का सहारा काफी होए। मन्ने जो संघर्ष करया है ना, मन्ने इतना सहारा नहीं था किसे का, भाई तंगी में हूँ, दुखी हूँ, कुछ हूँ, भाई किसे का यो सहारा नहीं था, भाई अक ले तू 100 रुपया आज म्हारे पर ले ले, तेरा चून नहीं है तो काम चल जाएगा। तो उस टाइम पे म्हारी सासू की तो पिलसण थी नहीं, पिलसण कोनी बंध रही थी। रही बात सुसरा था बेचारा, उनकी भी आँख ऊँख बनवानी, और भाई गोड्डे में दर्द रहे म्हारी सासू के, थोड़ा बहुत दवाई पानी का खर्चा उनका था। उनका जी मेरे धोरे लाग्या करता, जिस तरह मेरी सास का लागे है। इब एक दो दिन चली जाएगी काम में, फिर आ जाएगी। तो कई बार न्यू हो जाया करे ना, एकदम आदमी हिर्रा जाया करे, या भाई चारों ओर ते, मान ले 2 दिन दिहाड़ी ना मिली। पर गरीब आदमी का तो चूल्हा बेटा सांझ की सांझ जले है, अर सांझ की सांझ मेहनत चाहिए। इब ये 2 किलो चून लियांदे, अर वो 2 दिन सरे कोनी उसमें, अगले दिन अगला न्यू कह देंदा, कोई ना, 2-3 दिन में करांगे हिसाब। बेटा, माँ इच्छे मर जाया करदे। तो देख सको भाई, ये मतलब ताई बाला जो अलग-अलग प्लेटफॉर्म पर जो है नाटकों के अंदर काम करे है, यानी कि दिहाड़ी मजदूरी करके ना स्टेज ऐप तक का सफर इनने अपनी काबिलियत के दम पे, अपने टैलेंट के दम पे जो है तय करण का काम करे है। और नेचर की भी बहुत अच्छी है भाई। आपने इनके विचार, इनकी बातचीत जो कि मोटिवेशनल है पूर्ण रूप से, भाई जीवन में कभी भी हार नहीं माननी चाहिए, आगे बढ़ते रहना चाहिए। इनकी जो स्ट्रगल स्टोरी है, आपने किस तरह की लगी या कहानी, तो आप एक सभ्य सकारात्मक कमेंट करके ना कमेंट सेक्शन में अपनी राय जरूर छोड़ दियो। वीडियो ना दब के ना शेयर करियो भाई। सारा का बहुत बहुत धन्यवाद। चैनल पर जो साथी नए जुड़े हैं, सब्सक्राइब जरूर कर लियो। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मेरा हरियाणा। जय हरियाणा।